सद्गुरु सेवालाल महाराज की जय। ज्वालामुखी जगदंबा की जय। तपेश्वरी रामराव महाराज की जय। गुरु भगवान बाबा की जय। बजरंग बली हनुमान महाराज की जय। भारत माता की जय। गौ माता की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। आओ जगदंबा तोन हाक मारे, सेवा सांभळ मारी पुकार। जगदंबा तोन हाक मारे, मारी सांभळ रे। अरे भाई। जगदंबा तोन हाक मारे, मारी सांभळ। गोरू माई छेनी केवारी। आहा। भजने मया जो सेवाहारी। लार लार देवी हाक मारे। मारी सांभळ। अरे भाई। बा तोन हाक मारे, मारी सांभळ। देखो मारे प्यारे भाई, जगदंबा तोन हाक मार, सेवा सांभळ मारी पुकार। लार लार देवी हाक मार सेवा बापून। करताणीन आपण केरेचा। लार लार देवी हाक मारे। सेवा सांभळ मारी पुकार रे। अरे भाई। जगदंबा तोन हाक मारे, सेवा सांभळ मारी पुकार रे। आओ गोरू माई छेनी केवारी, भजने मया जो सेवाहारी। लार लार देवी हाक मारे, सेवा सांभळ मारी पुकार रे। वरे झेलकरी। जगदंबा तोन हाक मारे, सेवा सांभळ मारी पुकार। आओ दामणीती गवाये जोडन, चलो जारो चरसी खोळान। लार लार याडी हाक मारे, सेवा सांभळ मारी पुकार रे। अरे भाई। जगदंबा तोन हाक मारे, सेवा सांभळ मारी पुकार रे। गोरू माई छेनी केवारी। आहो। ताळी नंगारा वजाय सेवाहारी। लार लार याडी हाक मारे, सेवा सांभळ मारी पुकार रे। अरे भाई। जगदंबा तोन हाक मारे, सेवा सांभळ मारी पुकार रे। येर माई काय? हा। करताणीन बाबा हो, ई कार्यक्रम घडायला आयवाळ म्हणजे, ई हमारोच कार्यक्रम छ। आणि मार जेठ जठाणी दोई स्वर्गवासी वेताणी देव वेगे बाबा हो। करताणीन कच, सकल तीर्थाची अधुरे एका माता पितरे। से तीर्थ जरी करन आये तरी ओती उधार व्याळो छेनी, परंतु याडी बापेर सेवाती उधार विये। करताणी साधू संत के लागे बाबा हो। आणि तम हम जे आमेले छा, पण ज्ञानेश्वर माऊली कच, जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत। जो आपणे दरबारेर माई आय वोनच भगवान समजा, वोरच आदर करा। करथाणीन केथाणीन हाई, भाग्यवंता घरी भजन कीर्तन, त्याची वाट पाहे रघुनंदन। भाग्यवानेर घर साधू संत लेखन केर मेले छ बाबा हो। हो। की आपण केरे कोनी, साधू संत केगे भाग्यवानेर घर, पिसावाळेर घर वेनी के लागे। भाग्यवंता घरी भजन पूजन, त्याची वाट पाहे रघुनंदन। ऊ भगवान वाट देखू करच। करथाणी ये बापूरो असो परिवार, पाच बेटा माईती एक बेटा स्वर्गवासी वे मेले छ, पण वनेरे दी सुपुत्र छ, वनेरे नाती पोत वो बी गुणवान छ। आणि एक तीन बेटी माईती एक कन्या वनेर चलेगी। रातेन महाराज के लागे, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाच हरिख वाटे देवा। अस अनुसाबाई नंगरेन र जको बी वो बेटी जमाई हमरे असे गुणवान छ, सांप्रदायिक भजन करच। तुका म्हणे होता ठेवा तो ए भावा सापडला। पूर्वीर पुण्याई छ करथाणीन वो सुद्धा ए सांप्रदायिकेर माई कच। हो। पायी तीर्थ घडो दये संता दारी पडो। एसटीनी प्रवास करो, स्टँडवर उपाशी पडो, स्टँडवर उपाशी पडो। हो। परंतु वो पायी तीर्थ करच, मै बी पायी तीर्थ करूचू। करथाणीन म बाबा थोडक्यात मै यूट्यूब दखाय सारू करथाणी मन आत उपकी देच। तो हमारे बेटा सामती, अशोक महाराज सामती, जक कच की माय मराव न मावशी उराव, याडी मरगी पण काकी छ, काकीर बी या बेट बेटा पर छाया रच। करथाणी एकच काकी छ तू आणू करथाणी मै बी पुन्हा ती आमेली छू। मार हाकीर माई आसू आवच, बोले धैर्य वेनी, परंतु ही मायारो पसारो छ। करथाणीन बाबा ये नारदेर गादी पर म दी शब्द बोलूचू बाबा हो। करथाणीन काई केर छ, मन बी गुण कुआय करथाणीन जे पर कूचू बाबा। चालो आळंदीन जावा रे, ज्ञानेश्वर डोळाती देखी आवा रे। चालो आळंदीन जावा रे, ज्ञानेश्वर डोळाती देखी आवा रे। वाह। चालो आळंदीन जावा रे, ज्ञानेश्वर डोळाती देखी आवा रे। आवत वच संतेरी र भेट, उचनी ज्ञानेरो सागर। चालो आळंदीन जावा रे, ज्ञानेश्वर डोळाती देखी आवा रे। अरे भाई। चालो आळंदीन जावा रे, ज्ञानेश्वर डोळाती देखी आवा रे। आओ ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वर। ओ। मुखी गातू चुक जाय पेरा। बोल, बोल, बोल। चालो आळंदीन जावा रे, ज्ञानेश्वर डोळाती देखी आवा रे। वा रे भाई। चालो आळंदीन जावा रे, ज्ञानेश्वर डोळाती देखी आवा रे। कारण साधू संत के लागे, चला आळंदीला जाऊ, चला आळंदीला जाऊ, ज्ञानेश्वर डोळा पाहू. होती संतांचिया भेटी, सांगू सुखाच्या गोष्टी. ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वर मुखी म्हणता चुकती 84चा फेर. निस्ता मुखेती जरी वो भगवानेरो गुण गाय, ज्ञानेश्वर माऊलीर गुण गाय, तरी कच, सांगतो तुम्हासी भजा रे विठ्ठला, नाही तरी जन्म व्यर्थ गेला. वो भगवानेरो नाम लाके लागे बापा। कोंडाबाई श्रीधर उडपे। कोंडाबाई श्रीधर, ओ बाई दुखे माईती सुखेम आवगीच, बचगीच करताणी ये बाई सामती सुद्धा 21 रुपया देणगी आवच। धन्यवाद। वोर इडा पिडा दूर वेजाय, सेवालाल बापूर आशीर्वाद। चालो आळंदी। जावा रे, ज्ञानेश्वर डोळाती देखी आवा रे। चालो आळंदीन जावा रे, ज्ञानेश्वर डोळाती देखी आवा रे। वत वत संतेरी र भेट, उचनी ज्ञानेरो सागर। चालो आळंदीन जावा रे, ज्ञानेश्वर डोळाती देखी आवा रे। अरे भाई। चालो आळंदीन जावा रे, ज्ञानेश्वर डोळाती देखी आवा रे। आळंदीन जायेर ऊपर भिक्षारो अन्न खाऊ लागच। हो। भिक्षा करू लागच। भिक्षार अन्न साधु संत पवित्र के मेलेच। जैसा खाएगा अन्न वैसा वेगा अपना मन, जैसा पिएगा पानी वैसी बोलेगी अपनी वाणी। हो। आपणे घर जर आये तो पण पवित्र अंतःकरणेती गीता माई के लागे, पत्रम पुष्पम फलम तोयम। आपणे कन काई छेनी, पण आये जे व्यक्तिर आदर कु करेरो बाबा हो? कलागो आपणे घरेम तो काई छेनी, पत्रम पुष्पम फलम तोयम, पण पाणी तो छेनी। ज्ञानेश्वर माऊलीर भाषार माई पाणीन तोयम के मेलेच महाराज। हो। करतानी आपणे घरेन आये जे पामणेन तळ हाते पर लोटार माई पाणी देणो न वोन नमस्कार करणो, वोन आदर कच। कारण माऊली क, जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत। ए भेटे जेन भगवान मानो के लागो, तमने काई कमी पडाव छेनी। पण हमारेन काई काम छ कच बाई? गे तो कच भजनेन कते कतेर पामण आव गे ते कच। वनेन लेथाणी घरेम पुचो नगाचो, अन आथाणी के लागो वनेन बसार दिनो के लागो। हो। अन अशी बाईर घरेर पाणी बी न पिणू के लागे बाबा। परंतु बाई सुद्धा गुणवान छ, पतीर मान सन्मान रखाडेवाळ बाई, बाईर पत्नीर हातेर माई रच। करतानी पाणी जरी दिने तरी प्रेमेती देऊ लागच। करतानी आपणेन केर छ, चालो आळंदीन। अरे भाई। करतानी साधु संतेर संगतेर माई जर, संतांच्या संगती मनोमार्ग गती, आकळा श्रीपती येणे पंथे। साधु संतेर संगत किदे तो गुण आछे लागच। अगर दूध है, दूध 50 रुपया लीटर बिक रहा, उसी में पानी डाल दिया, नल का पानी, हांडे का पानी, नदी का पानी उसी में डाल दिया, तो पानी की कीमत सुद्धा 50 रुपया बढ़ जाती है। करतानी कच बाबा हो कि दूधेर माई जर पाणी भळगो तो दूधे सोबत तो पाणीर किंमत 50 रुपया लीटर वकच। ओ प्रमाणेती आपण बी संतेर संगत जर करली दे तो आपणेन बी वतरी किंमत मळच। करतानी संतांच्या संगती मनोमार्ग गती, संतेर संगत करो बाबा। हम काई कोनी किदे पण भगवान गडेर पवित्र अन्न खारेचा, भगवान गडेर पायथ्यान रेरेचा, साधु संतेर दर्शन लेरेचा, करतानी आछे गुण लाभगे बाबा। कारण संतांच्या संगती मनोमार्ग गती। अनु करतानी के लागे बाबा। चालो आळंदीन। अरे भाई। भजन करे को तो यूट्यूबेर माई दखायन चाहे कि बाई बी भजन बोलच। करतानी मना तो किदेच, मारपेक्षा बलवान छ। कोर्टे मुंडा आरोपी धुजच। तम बेटे जको से सत्तेर कोर्ट छो, म एक आरोपी छूं। आरोपी कोर्टे मुंडा धुजच बाबा, ओर बोबडी बोलच। ना तरी बालक बोबडा बोले का, वाकुडा विचुका पावले। करतानी कच की मार माता भेने जे छ, ओ कच बाई कसोई कानी बोल, पण आपणे समाजेर छ, आपणी पहिली पायरी नामे छ, आपण अभिषेक पहिली पायरी, पण मार तो आपणेन मालम कोनी येतो, पण मालम वेगो छ। करतानी न दी शब्द बोलू छूं, मार काई कार्यक्रम छे चा, दी शब्देर माई मा एकच बोलू, मार भेने सारू बोलू बापू। करतानी न मार भतीजोच भजन काढ में बापू। बेन काई बाई, बाईर यादी चाटी जांकुस वर सर बोलती रे। हा। करतानी काई के लागेच? एकनाथ शिंदेरो मोटो संदेश, लाडकी भेनेर पिसा खाते पर। सरकारेरो आयो संदेश, लाडकी भेनेर पिसा खाते पर। सरकारेरो आयो संदेश, लाडकी भेनेर पिसा खाते पर। बाई पगलेम परस लेल, बँकेम हाजर वे जाव, एकेमेकेन लागी पूछेन। लाडकी भेनेर पिसा खाते पर। अरे भाई। सरकारेरो आयो संदेश, लाडकी भेनेर पिसा खाते पर। बाई पगलेम परस म हाजर वे जाव। एकेमेकेन लागी पूछे। लाडकी भेनेर पिसा कते पर। वा रे जेठ। सरकारेरो आयो संदेश, लाडकी भेनेर पिसा कते पर। पटी देवेरी छेनी गरज। ची माहिती सांभळ तर। सरकारेरो मोटो संदेश, लाडकी भेनेर पिसा खाते पर। वा रे भाई। सरकारेरो आयो संदेश, लाडकी भेनेर पिसा खाते पर। माता भेनेरी घणी मन गोडी, 100-100 रुपया भजने मा छोडी। मारी मासीरो आयो। लाडकी भेनेर पिसा खाते पर। याडीरो मन। लाडकी भेनेरो पिसा खाते पर। मारी भेनेरो मोटो संदेश, हम बाईन इशारा कर, 100-100 रुपया दिनी भजने मा। लाडकी भेनेर पिसा खाते पर। अरे भाई। सरकारेरो मोटो संदेश, लाडकी भेनेर पिसा खाते पर। मारी बाई बेटी भजने मा, भजने पर ध्यान लगाना, 100-100 रुपया दिनी ए बाई। पिसा खाते पर। अरे भाई। सरकारेरो आयो संदेश, लाडकी भेनेर पिसा खाते पर। माता भेने पूछे लागी मन, हम जावाचा मोटी बँकी मा, एकेमेकेन लागी पूछे। लाडकी भेनेर पिसा खाते पर। अरे भाई। सरकारेरो आयो संदेश, लाडकी भेनेर पिसा खाते पर। देखो भाई, 3 वरस भागवत कथा ये मंदिरेर माई लगाड़ी, ये माता भेनेर असे पोस्टर, असे मोठे मोठे पोस्टर छापन लगाड़ी से, जीवतीच बेटी छ, कोनी काई? असी। आणि पछ 3 वरस भामबाई भागवत कथा कीधी, श्रीमद भागवत कथा लगाड़ी। करताणी मार माता भेनेर मा पर प्रेम छ, करताणी म भजन बोलीस, म काई भजन करी छेनी, पण मार भेने मारी आदर करच टांडे मायरी। अन भारी आचो जन्म लीधी मारी बाईये, हमने ज्ञान शिकाई, हमने स्वर्गेन आचो झेंडा झुलाई। अलु करताणी कच करताणी न मा आतच मार सेवा, आत मार अधिकारेती कोनी कोनी म आतच बोलूच बापू। बस एगो, तम बोले आळे छ महाराज, शेवट करेला अंकुश महाराज बोले, अशोक महाराज बोले। एक मिनिट। साहेबराव महाराज पिसा पुकार दे। हा। धन्यवाद साहेबराव महाराज, तमार चरणे माई मार कोटी कोटी प्रणाम। पिसा दिनी जेर चरणे कोटी कोटी प्रणाम। मार माता भेनेरो शेरो मा पर आशीर्वाद। जय सेवालाल, जय सेवालाल। मार बेटी वनेर बी कुकु जन्मो जन्मी सुखी रिया। ई काकीरो आशीर्वाद, मार बोडी वनेन बी सासूर आशीर्वाद। मार आंकी माई रोवणी आवच, छाती जमन बोलेर हिम्मत वेनी। करताणी शेर कन माफी मांगू छू, मार सेवा आतच बार जाताणी म छाती फुगान बोलूच, पण आत बोलतो आहे। 3 मिनिटं। जय सेवालाल, जय सेवा। कोंडाबाई तुकाराम राठोड, ये मातोश्री सामुती 20 रुपया देणगी आमेली छ। ओर साथोसाथ सीताबाई चतुर सांगळे, ये माऊली सामुती 50 रुपये देणगी आमेली छ। ओर साथोसाथ पेमाबाई दिगंबर राठोड, ये बाई सामुती 10 रुपया देणगी।